ब्रेकिंग न्यूज़ आहे मेहर मां सां शेयर कयूं पिया। राधण थाणे जी हद में शादीशुदा औरत पुरस्कार नमूने फौत थी वई आहे। ॻोठ ईसा ख़ान थेबो में पुरस्कार नमूने फौत थी वियल नारी पिरह जो लाश वालिद हवाले कयो वियो। पुलिस हद जे तकरार सबबि नारी जे लाश जो पोस्टमार्टम करण लाइ लेटर जारी न कयो। मालूम थियो आहे त नारीअ जी 1 साल अॻु राशिद लाखेर सां शादी थी हुई, जेके बलोचिस्तान लॾे विया हुआ। पुलिस पारां इहो ॼाणाए पियो वञे। अहम ख़बर वांखे ॾियूं पिया। मेहड़ में राधण थाणे जी हद में शादीशुदा औरत पुरस्कार नमूने फौत थी वई आहे। ॻोठ ईसा ख़ान थेबो में पुरस्कार नमूने फौत थी वियल नारी पिरह जो लाश वालिद हवाले कयो वियो। तफ़सील मालूम कंदासीं मेहड़ मां आवाज़ जे रिपोर्टर मंज़ूर महेसर खां। जी मंज़ूर, कहिड़ा तफ़सील आहिनि, आगाह कजो। जी मां तव्हांखे ॿुधायां त मेहर भरिसां ॻोठ आहे ईसा थेबो, जितां जी जेका नारी आहे उहा पुरस्कार नमूने फौत थी वई आहे, जंहिंजो लाश मेहर भरिसां ईसो खान थेबो आंदो वियो आहे। मालूम थियो आहे त फौतल नारी जे वालिद मोहम्मद सदीक चने ॿुधायो त मूं पंहिंजी न्याणी राशिद लाखेर खे ॾिनी, जेको मेहर खां लॾो खणी बलोचिस्तान वियो। काल फ़ोन करे मूंखे लाड़काणे घुराए ऐं न्याणी जो लाश हवाले कयो वियो आहे। इन्हनि ख़दशो ॾेखारियो आहे त जेका नौजवान नारी खे क़तल कयो वियो आहे, जंहिं करे उहो जांच कई वञे। जॾहिं त राधण पुलिस पारां पोस्टमार्टम लेटर जारी न करण करे केतिरा कलाक लाश नारी जो लाश ॻोठ ईसा थेबो पियल रहियो। हिन वक़्तु फौतल नारी जो लाश तालका हॉस्पिटल मेहड़ आंदो वियो आहे, जिते पोस्टमार्टम कयो पियो वञे। फौती नारी जे पुफी ऐं वालिद चयो आहे त असांखे ख़दशो आहे त असांजी न्याणी खे क़तल कयो आहे। वाक़े जी जांच कई वञे थी। ठीकु आहे, मुंहिंजी महिरबानी मंज़ूर अपडेट करण लाइ।